30 अगस्त है, कल से 1 तारीख है, सबके सैलरी आने वाला है 1, 2, 3 से। दर्शक मन ला ये कहना चाहत हूँ मैं कि बहुत रसगुल्ला मिठाई खा डरे भैया, अब थोड़ा मिर्ची भजिया के भी स्वाद ले लेवा कुछ नहीं। पिक्चर के कहानी बहुत बढ़िया है, है ना? थ्रिलर फिल्म है ये, और छत्तीसगढ़ी के पहला थ्रिलर है। आज तक अभी छत्तीसगढ़ी में कोई थ्रिलर नहीं बनाए है, पहला फिल्म बनाया है सम्राट, जेकर प्रोड्यूसर है। और ओकर सबसे मोला खास काम लगिस, सबसे जबरदस्त काम लगिस ये पिक्चर में, तो ओकर डायरेक्टर रतन के, बहुत बढ़िया डायरेक्टर है, लड़के में बहुत टैलेंट है। और आगे मोला पूरा विश्वास है कि आगे भी बहुत अच्छा अच्छा पिक्चर बनाही वो, सम्राट, ये सब मिलके, और सब जन के आर्टिस्ट मन के काम भी बहुत अच्छा है। हाँ, वही बोला था, हीरो हीरोइन के जो अभिनय के जो अभी हमन देखा था। हाँ, नवा पिक्चर के पहला दूसरा पिक्चर करे शायद हर्ष है, ओकर हिसाब से बहुत अच्छा काम करे हर्ष भी, और लड़की मन भी बहुत अच्छा काम करे हैं, बहुत बढ़िया काम करे। शर्ट लेस नजर आए है, अधिकतर बॉलीवुड पिक्चर में देखे न, पहली छत्तीसगढ़ी पिक्चर है। हाँ, अब भाई, अब बॉडी है तो दिखाथे यार। दिखाए के लायक बॉडी है तो दिखाथे, पब्लिक ला पसंद आथे, अब का करबे। बिल्कुल। छत्तीसगढ़ के दर्शक मन से का कुछ कहना चाहू, ये पिक्चर ला सपोर्ट? छत्तीसगढ़ के दर्शक मन ले यही कहूँ भैया, बहुत अच्छा पिक्चर है, आप मन आओ, देखो, पिक्चर के मजा लो। फिल्म देखे बर आ रहा हूँ मैं संघर्ष। आज 30 तारीख है, 30 अगस्त, और आज से फिल्म लगे है। देखो, यहाँ के पब्लिक हमेशा बोलते हैं कि कुछ ओला नया चाहिए, कुछ नया कॉन्सेप्ट चाहिए, कुछ नया तरीके से देखना है। आप मानो, ये फिल्म डेफिनेटली अलग है। मतलब, जिसे आप मन मानते हो कि अच्छा एक्शन होना चाहिए, कुछ नया कास्टिंग होना चाहिए, ये फिल्म में वो हर चीज़ है। लेकिन दर्शकगण से मैं निवेदन करता हूँ कि आकर के फिल्म देखें। मोला फिल्म बहुत अच्छा लगी, खास करके फिल्म पे जो डायरेक्शन है वो बहुत अच्छा है। जो शॉट डिवीज़न है, जो ट्रांजिशन बोलता है हमन, एक शॉट से दूसरे शॉट में जाना, और टेक्निकल चीज़ है, टेक्निकल चीज़ गजब है। और विवेक के, सॉरी, हर्ष के पहला फिल्म है, हर्ष चंद्रा के पहला फिल्म है। और अजय डार्लिंग तो गजब लगे, मतलब ओकर इस्टेब्लिशमेंट जो है वो हर शॉट में ऐसा लगता है कि केजीएफ वाले इस्टेब्लिशमेंट है। तो आप मन आ करके, नवा कलाकार मन के फिल्म में आप मन खुद बोलते हो कि नवा कलाकार मन ला भी स्पेस मिलना चाहिए सिनेमा में, और अब जब मिले है तो आप मन आ करके देखो। 30 अगस्त है, कल से 1 तारीख है, सबके सैलरी आने वाला है 1, 2, 3 से। तो हर्ष जी बतावत रहिस हे कि आपके संग वो फिल्म करे हे। हाँ, मोर साथ एक फिल्म करे। तो हाँ, पहली बार वो सोलो आए। हाँ, पहली बार। कुछ आप ओमे में बदलाव देखत हो? नहीं, बहुत बहुत है। वो समय तो थोड़ा से वो वाला बहुत बताना पड़े, लेकिन अभी जो ओकर डायलॉग डिलीवरी है या बॉडी वॉडी देखो, मस्त। अच्छा, आप मन बोलते हो कि बॉडी वॉडी बनाने वाला भी हीरो चाहिए, तो हर्ष इतना मेहनत करके आए। एक्चुअली बॉडी बनाना आसान नहीं है। हमन मतलब इतना साल में भी जितना हन उतना ही हन, ओला डेवलप नहीं कर पातन। काबर कि ओकर बहुत समय, बहुत डेडिकेशन चाहिए। अजय बोलो या हर्ष बोलो, इतना डेडिकेशन से ओमन बॉडी बनाए हे और आप मन के सामने शर्टलेस होए पहली फिल्म में ओमन शर्टलेस, आप मन ला एब्स देखे बर मिली। जो जो चीज़ आप मन बोलते हो फिल्म में सब कुछ है। बस आप मन से निवेदन कि फिल्म देखो। पिक्चर के बारे में। भैया, ये पिक्चर के बारे में, जेकर नाम संघर्ष एक जंग है, जो आज 30 अगस्त के जम्मो छत्तीसगढ़ में लगे है, ये एक अलग जॉनर के पिक्चर है, जो छत्तीसगढ़ी में अभी तक ऐसना पिक्चर शायद नहीं बने है, या बने है तो इक्का दुक्का। एमा फुल एक्शन है, मार धाड़ है और मॉडर्न शहर ला दिखाए गए है। सामान्यतः गांव के कहानी दिखाए जाथे, ठीक है, बढ़िया है। गांव के कहानी बर हमर भैया मन हावय, एक से एक बनाथे। हम थोड़ा शहर के पिक्चर बनाए हैं और हमर पिक्चर में मेडिकल लाइन में, अस्पताल में जो कुछ होथे, ओकर काल्पनिक चित्रण करे गए। भैया, सही नहीं हो ना, मैं हाथ जोड़ के बोलत हूँ, ये काल्पनिक चित्रण है, लेकिन किए गए है। और आधुनिक छत्तीसगढ़ ला दिखाए गए है, थ्रिलर है, एक्शन है, रोमांस है। और मैं उम्मीद करता हूँ दर्शक मन ला ये सब बहुत पसंद आही। एक्शन की बात करें, आप मन भी पिक्चर में नजर आए हो, मतलब जो मेन लीड मैं मेन गुंडा के, छोटे गुंडा के, ओकर छोटे गुंडा बने हूँ। सपोर्टिंग। मैं एकदम छोटे टाइप के गुंडा बने हूँ, लेकिन बने हूँ भाई। तो पिक्चर के ऐसे जो बड़े डायलॉग है, जो एकदम आप मन लगथे कि हाँ, ये चैलेंजिंग रहिस और बिल्कुल मजेदार रहिस हे, ऐसा जो किस्सा है शूटिंग के दौरान, ये ला बता। भैया, मोर तो दुए एक ठन डायलॉग है, काबर मैं छोटे गुंडा बने हूँ। मोर ज्यादातर डायलॉग "यस बॉस, हो जाही बॉस काम", इसने टाइप के हवय। नहीं, वही ला, जो पिक्चर में जो बोले हो आप मन, वही तरीका थोड़ा से बोलो कि बॉस, वो शिवा के पता चल गए है। वह राजकिशोर नगर में सरस्वती स्कूल के बगल में रथे। और आजकल मैं ओला पकड़ के मैं आपके सामने लेके आ जाऊँ। ये दमदार के कलाकारी हमन देखेन अभी संघर्ष पिक्चर ला, अउ का का पिक्चर ला लेके कुछ यादगार शूटिंग के दौरान? भैया, संघर्ष सही में बहुत संघर्ष में बने हे। कई ठन इसना एमा समय में गड़बड़ी होइस कि ले दे करके हम ये सब मन मिलजुल के एला पूरा करे हन। कुछ पारिवारिक परेशानी भी रहिस, और थोड़ा अनुभवहीनता भी रहिस, अनुभव के कमी रहिस। लेकिन ईश्वर की कृपा से हमर दूसर पिक्चर भी आथे, झन जाबे परदेस, ओमा हम अनुभव भी प्राप्त कर चुके हैं पिक्चर से, और अच्छा काम करके देबो, एखर ले भी अच्छा काम करके देबो। ये तो है ही, लेकिन ओला भी एखर ले ज़्यादा अच्छा बनाए के प्रयास करबो। अच्छा, विलन जब फाइट में मार खाथे तो कैसे लगथे, कैसे टाइप के हीरो कुछ होथे? भारी पिराथे भैया, सोझे नहीं बता दो, हम गद्दा उद्दा नहीं लगा रहे हैं, भारी पड़थे राय राय। पिक्चर ला भैया बनाए में लगभग 1 से 1.25 साल लग गए, और दर्शक मन ला ये कहना चाहत हूँ मैं कि बहुत रसगुल्ला मिठाई खा डरे भैया, अब थोड़ा मिर्ची भजिया के भी स्वाद ले लेवा। कुछ नया स्टाइल के पिक्चर बने हे, देखे बर जरूर आहा। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।